सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल देश में चांद न लौकल, ई चलते ईद अब कल मनावल जाए। वासंतिक नवरात्रा के आज दूसरा दिन है। भक्त सभे करतन माय ब्रह्मचारिणी के पूजा अर्चना। अयोध्या राम मंदिर में चैत्र नवरात्रा के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू विधि विधान से स्वर्ण जड़ित श्री राम यंत्र स्थापित कैलका। एचडीएफसी बैंक के चेयरमैन अतनु चक्रवर्ती अपन पद से दे दिलन इस्तीफा। उत्तराखंड मंत्रिमंडल में आज हो सका है फेरबदल। देश देशांतर मगहिया दलान अपन 249वां ऑनलाइन कार्यक्रम के आयोजन कैल, जेकरा में चैती गीत गावल गेल। एकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। केंद्र सरकार कहलक है कि देश में डीजल, पेट्रोल, रसोई गैस के पर्याप्त भंडार है। जदयू के फिर से राष्ट्रीय अध्यक्ष नीतीश कुमार के बनना है तय। 24 तारीख के नाम के घोषणा कैल जाए। सोना चांदी के साथे सेंसेक्स एकदम से औंधे मुंह गिरल। सेंसेक्स से 2497 अंक नीचे लुढ़क गलक। सिलेंडर के बहाने आजकल साइबर अपराधी ठगी कर रहलन है, सावधान रहे के है जरूरत। हाई कोर्ट से विधायक अनंत सिंह के भेटायल जमानत। अमेरिका के उधारी 39 ट्रिलियन डॉलर के पार पहुंच गलक। ईरान युद्ध में एक हफ्ता में अमेरिका खर्च कैलक है 12 अरब डॉलर। अब तेल भंडार पर भी हो रहा है हमला। नेपाल निर्वाचन आयोग आज नेपाली राष्ट्रपति के सौंपत अंतिम चुनाव परिणाम। टाटा समूह के चेयरमैन चंद्रशेखरन के ब्रिटेन में नाइटहुड के उपाधि देल गेल। समृद्धि यात्रा के दौरान आज बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार गया जी के टनकुप्पा प्रखंड में 724 योजना के करतन उद्घाटन और शिलान्यास। इमामगंज के कुड़ासिन गांव भीर जमीन कारोबारी से 6 लाख रुपया के लूट हो गए। आरएसएस कल गया जी में निकालल पथ संचालन, जकरा में 400 से बेसी स्वयंसेवक लेलन भाग। आओ, अब कुछ खेल के समाचार। भुवनेश्वर में आयोजित कैल जाए 2028 में विश्व एथलेटिक्स इंडोर चैंपियनशिप। जुआ खेलो इंडिया महासंघ के नाम पर फर्जीवाड़ा के मामला सामने आयल है। 28 मार्च से शुरू हुए आईपीएल। वनडे विश्व कप 2027 तक भारत के मुख्य चयनकर्ता बनल रहा चाहतन आगरकर। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।